जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नया ब्लॉग वीडियो म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हौं। अउ संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हवय, सुबह के 7:30 बजत हे। अउ मैं हा आज सुबह सुबह ले गाजर के हलवा बनाहूँ कहिके दे तैयारी म लगे हवं। त मैं हा अभी सब ला धो ले हवं, गाजर ला धोए के बाद म एदे छीलत हवं। अउ ए बगल म देखत हवय ना, ए हा सीखत हवय, मतलब एला सिखाना जरूरी हवय, तेन नाम से एला मैं बइठारे हवं तीर म। एकर करे बर तो आत हवय। ये ना टमाटर। ये हम डाल देते हैं। अब ये पपीता खात खात जावत हे बस। गाजर के हलवा बनाए बर हमन गाजर ला तैयार कर ले हन, लेकिन हमन ला अभी दूध ह नहीं मिलिस हवय, मतलब दुकान के दूध ह रहिस हे, लेकिन हमन ला पेवर दूध म बनाना रहिस हे, तेन नाम से नहीं बनाए हन। तो अभी मैं हा चीला बना लूहूँ। अउ चीला बनाए म मत ना रे। ये दे पिसान ला मैं हा घोर ले हवं। अब मैं हा फटाक ले चीला बनाहूँ, काबर के चीला खवइया मन इंतजार करत हवं। अभी बनाहूँ मैं हा आलू अउ गोभी के सब्जी, अउ चटनी घला पीसना हे मोला सिलौटी म। के जगह पर रखे रहता है। आज रहेगा। बाबा जी की बना। ये तो दिखा मेरा। मत ना होगा ना कुछ। पपीता ला एदे छील डरे हंव खाही कहिके, लेकिन एहा नइ खावत हेवय। अउ आज टप्पू के हो गे हेवय एंट्री सुबह सुबह ले। अब एहा बाबा जोगी बन गे हे, हन दादू? कोन बनाइस हेवय? आय? अंकुश हा? अंकुश बनाइस ना, अंकुश भैया हा? हाँ, ए दे। सुबह सुबह ले आ गे हे आज दद्दू हा। लइका मन ह ना कई प्रकार के कलाकारी करथे, अउ एला चीला बनाए ला आवत नइ हे। चीला बनाए ला नइ आवत हे, कलथत नइ हे चीला ह, एखर संग थोड़ा से देख दे कहे होता। अभी 2:30 बज गे हेवय, अउ मैं हा अभी आए हवं रूम म, अउ रूम म आए के बाद म मैं देखथंव ते ह पढ़ाई करे ला आए हे कहत हंव, लेकिन एह पढ़त नइ हे। अउ पढ़त नइ रहिस त एला भेजे हंव मैं ह फ्रूटी बर, जेन ला अभी दुनों झन पीबो फ्रूटी। अउ का का लाइस हेवय? का का लाइस नोनी? जलेबी। अउ जलेबी लाइस हेवय। हमर गाँव म ना जलेबी मिलथे मस्त, ओहू म ना गरमा गरम, है ना जी? गरमा गरम जलेबी। अउ जलेबी मोला पसंद हे, एला नइ हे। कोन कोन ला अउ पसंद हे बताहा भई जलेबी। त तेन ला जलेबी। ये कम डिजाइन वाला बने। वो भी डिजाइन वाला। बड़ा एक नंबर लगत हेवय। थोड़ा से खाए हंव, आप मन ला भी दिखात हंव। आप मन भी खा ले हव। आप मन भी खा ले हव। संझा के टाइम हो गे हे अउ भाभी ह सेमी टोरत हेवय दे। ला, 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 ला दी, ला रे, ला रे, ला रे। कोनी नोनी हे का? नोनी का हाथ लगा है, नोनी। ला ना रे। बैठ बे नोनी। नोनी। सीढ़िया ले गिर जाबे, गिर जाबे। कोन लाइस हे तोला? भैया लाइस का? भैया लाइस बेटी? हाँ, आदि भैया लाइस हे कहत हे बे। मत लेग आदि, सीढ़िया म। चला पढ़ा, पढ़े के टाइम हो गए हवय। नोनी ल बहुत खेला डरा, है नोनी? चला जावा। प्रभु जी मुझे कौन भूल गए। अउ शाम के टाइम हो गए हे, अउ मैं हा जिन सुबह मोला बनाना रहिस हवय गाजर के हलवा, ओला तो मैं सुबह दूध के वजह से नहीं बना पाए हूँ, तो अभी मैं हा एदे बना ले हूँ, फ्रिज में रख दिए रहे हूँ। अउ नोनी ह घलो खाही, है नोनी? नोनी। तो चलो संगवारी हो, फिर हमन हा गाजर के हलवा भी बनाए चालू करबो। हलवा बनाए बर मैं हा एदे भूंजे बर रख दिए हवं। एती बर दूध ला हम नहीं पाए रहे उतना टाइम, लेकिन अभी पाए हवं, ते दे गरम कर दिए हवं। तो आप सब तो जानतेच होहा कि गाजर के हलवा कैसे बनथे तेन ला। तो मैं तो पूरा नहीं दिखावत हूँ, लेकिन थोड़ा बहुत आप मन ला दिखात हूँ। 2 लीटर के दूध है, अउ दूध ला बचात हूँ चाय बर, सुबह के चाय बर। बना लेबो, फिर काजू किशमिश बादाम ला डालबो बाद में, थोड़ा से बाद में। पूरा नहीं होहे अभी, एमा हमन ह काजू बादाम अउ इलायची डालबो, ओकर बाद फिर थोड़ा से अउ 2 मिनट या कर देबो, तब फिर चूर के हो जाही तैयार। हैं? कैसे कर दी? मतलब थोड़ा थोड़ा खट्टापन आ जाती का? पता नहीं, पहली वो हा, किशमिश ऐसने नहीं होत रहिस हे, अब खट्टापन ला देवत हे। आय? हाँ, तभे तो आवय। ले ना, ठंडा करहूँ आऊ ला। निकाल डरे हवं मनिया मन म सब। काला? काबर? अभी दे दे। अंकुश, ए ले आ। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला देखव, लाइक, शेयर और सब्सक्राइब बिल्कुल करव। आप मन अपन मया दुलार बनाए रखियो। तो आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक के लिए राधे राधे।